जाना जाना हे ना, तोर दिल के तीरे तीर मोला जाना हे ना। नहीं सर, ये फिल्म के दर्दीला गाना कब आही? ये फिल्म के दर्दीला गाना आही, जल्द से जल्द आही, है ना? कभू हंसाथे रे, कभू रोआथे रे, ये गाना बहुत जल्दी आही आप सबके बीच। मया लिखे नइये जी हाथ के लकीर म। तो ये दर्दीला गाना ला आप मन सुनेच हो। नहीं सर, ये फिल्म के दर्दीला गाना कब आही? ये फिल्म के दर्दीला। सिनेमा हॉल कचाकच भरे हुए हे और टिकट काउंटर भी खाली नहीं है। तो संगवारी हो, आप देख सकत हो, मैं अभी हूँ रायपुर के प्रभात सिनेमा में। संगवारी हो, यहाँ आज अमलेश नागेश, जो कि छत्तीसगढ़ के नंबर 1 कॉमेडी स्टार है, ओकर पहली लीड हीरो के रूप में पहली छत्तीसगढ़ी फिल्म ले शुरू होगे मया के कहानी आज रिलीज होइया है। तो संगवारी हो, सिनेमा के भीड़ ला देख सकत हो आप मन, कितना ज़्यादा भीड़ दिखाई देत होही आप मन ला। तो संगवारी हो, ये फिल्म ला बनाए गए हे सतीश जैन और ओकर संग में छोटे लाल साहू जी ये फिल्म के निर्माण करे हे। तो साथ में हीरोइन के बात करबो तो निशा घोष जी एकर हीरोइन हरे और अमलेश नागेश एकर हीरो हरे। तो संगवारी हो, आप मन ला बता देथव, अमलेश नागेश हमर छत्तीसगढ़ के सबसे नंबर 1 टॉप के कॉमेडी एक्टर हरे, जेकर फिल्म ला आज लीड हीरो के रूप में ले शुरू होगे मया के कहानी के नाम से रिलीज होए हे। तो संगवारी हो, ओकर वजह से फिल्म में काफ़ी ज़्यादा पॉपुलैरिटी मिलत हे, तो दर्शक मन के भीड़ ला देखे ल मिलत हे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, टिकट काउंटर भी काफ़ी ज़्यादा माहौल तगड़ा बने हुए हे। तो आप मन ला अउ इंटरव्यू के माध्यम से दिखाबो। अच्छा लगेगा पिक्चर। आप लोग को पसंद आ रही है तो पूरे परिवार के समेत आओ और इस फिल्म का आनंद उठाओ। आप मन कितना बेर से आओ सर अभी यहाँ? मैं सुबह भी आ रहे हूँ, अभी भी आए हूँ, और अभी मैं पिक्चर देखूँ लगातार, काबर के ये पिक्चर है इतना इंटरटेनिंग है कि आप बार बार देख सकते हो, इतना मज़ेदार है। सर, अभी हिट गाना कौन से? अभी जनता तो पसंद करत हे जाना जाना हे ना, एमा के सब गाना ला पसंद करत हे और लगातार एखर मन के गीत संगीत के व्यू भी बढ़त हे। आप सब अइसने आशीर्वाद बना के रखो हमर सब गीत संगीत। सर, आपके दर्दीला गाना कब आही? दर्दीला गाना भी मोर आए रहिसे, क्या चल रहा है? हाँ। मया लिखे नइये जी हाथ के लकीर म। तो ये दर्दीला गाना ला आप मन सुनेच हो। नहीं सर, ये फिल्म के दर्दीला गाना कब आही? ये फिल्म के दर्दीला गाना आही, जल्द से जल्द आही, है ना? कभू हंसाथे रे, कभू रोआथे रे, ये गाना बहुत जल्दी आही आप सबके बीच। ये पिक्चर में के ठो गाना है सर आपके? ये पिक्चर में मोर गीत संगीत है, छः गीत में संगीत है और पांच गीत में मोर आवाज़ है और बहुत ही सुंदर शब्द संयोजन है आदरणीय सतीश जैन जी के गीत। सर, ये पिक्चर के सबसे हिट गाना सुना। जाना जाना हे ना, तोर दिल के तीरे तीर मोला जाना हे ना। Thank you sir. Thank you sir. Sir,